संगवारी मन, आप मन नहीं रहते हो जी, जानो। तो मैं बतात हूँ, बढ़िया मारबो संगवारी हो, मोनेटाइज हो जाही के लिए। सही बात है। हेलो संगवारी हो, हमर दुर्गा भगत ऑफिशियल यूट्यूब चैनल में आप मन ला स्वागत है। और संगवारी हो, हमर मतलब, काय कहते हैं, अप्लाई बटन आ गे संगवारी हो, है कि नहीं? हाँ। और हमन आज चैनल ला मोनेटाइज करबो संगवारी हो। आप मन अतना मया दुलार देव कि मतलब, पहले से मतलब हमर चैनल ला मोनेटाइज हो जा रहा थी संगवारी हो। और मतलब, पता नहीं कैसे तो मतलब वॉच टाइम मतलब, काय कहते हैं, 5900 ऐसे लगभग हो गे रहिसे, फिर भी मतलब अपडेट नहीं होत रहिसे। फाइनली आज अपडेट होए हे और अप्लाई बटन भी आ गे हे, है कि नहीं? हाँ। और आप मन ला दिखात संगवारी हो, मोर मन नहीं मानत हे, आप मन ला दिखाऊं तो भी मतलब थोड़ा अच्छा लागही, तो आप मन ला दिखात हूँ हमर अप्लाई बटन। तो संगवारी हो देख सकत हो, अप्लाई बटन हमर आ गे हे और आज हमन करबो मोनेटाइज, है कि नहीं? हाँ। और कैसे लागत हे? बहुत बढ़िया लागत हे। बढ़िया लागत हे ना? हाँ। तो काफी अच्छा लगा संगवारी हो, आप मन अतना मया दुलार देव कि मतलब अतना जल्दी मतलब अप्लाई बटन तो जल्दी आ जा रहा थी, लेकिन फिर भी आइस तो, है कि नहीं? हाँ। और काफी खुश लगा संगवारी हो, है कि नहीं? हाँ। और हमर छोटे डौकी है तो अभी बर्तन मांजत हे संगवारी हो, ओला पूछबो, ओला कैसे लागत हे, कैसे नहीं। और हमला तो काफी खुश लागत हे। और thank you आप मन ला कि मतलब अतना जल्दी मतलब, काय कहते हैं, सब्सक्राइबर अतना मतलब कर दो और काय कहते हैं, वॉच टाइम भी जल्दी हो गे हमर मन के, और अतना मया दुलार दो, ओकर बाद thank you, धन्यवाद, है कि नहीं? हाँ। और आगे ऐसे ही मया दुलार बना रहू संगवारी हो। और काय कहते हैं, हमला अतना खुशी लागत हे ना, तो अंते तंते घलो गोठिया तो बस लागत हे मोला तो। अभी बर्तन मांजत संगवारी हो, हमर छोटे डौकी हा, ओकर बाद ओला पूछबो। और संगवारी हो, हमर बड़े डौकी काय कहूँ कहात हे आप मन ला, मतलब एकरो मन नहीं मानत हे। काय कहते हैं, चल का? बैगन। संगवारी मन, आप मन नहीं रहते हो जी, जानो। संगवारी हो, देखा तो एला भुला जात हे। चल का, फिर से चल। तो संगवारी हो, एला बोलन दे, काय कही, तेकरो भी मन मतलब शांति हो जाही। चल का? संगवारी मन, आप मन नहीं रहते हो त हमन अतना दूर नहीं पहुँचतेन। आप मन के मया दुलार से हमन आज अप्लाई बटन आ गिस हे, आज हमन ला बहुत खुशी लागत हे और तुमन ला धन्यवाद करत हूँ। और आगे भी ऐसे मया दुलार देत रहू हमन ला, जैसे अभी दे हो। मतलब अभी देत हो, हाँ। ऐसे देत रहू। हाँ। और इधर संगवारी हो, देख सकत हो, लइका मन खुश हो जात हे, हमन मतलब गोठियात हन तो। आ ये दे, काय कहते हैं, उस्मिता तो बहुत खुश हो जात रहिसे अभी। ताकि हमन गोठिया नहीं जानन कहिके। अभी हंसत रहिस संगवारी हो, निकल ना ओला। तो संगवारी हो, हमर दिल टुरा बहुत बदमाश हे, ओला काबर से करत हा। तो संगवारी हो, हमर छोटे डौकी हा, वहा दे बर्तन मांजत रहिस संगवारी हो, बहुत जान ले, अभी मांज मुंजा के आए हे। और एला पूछबो संगवारी हो, कैसे लागत हे, मतलब अप्लाई बटन आ गे तो कैसे लागत हे बता? बहुत ही बढ़िया लागत हे। बढ़िया लागत हे ना? हाँ। और कभी सोचे रहे कि मतलब, हमर चैनल मतलब मोनेटाइज हो जाही कहिके, मतलब अप्लाई बटन आ जाही कहिके? नहीं, कभी नहीं सोचे रहे हम। तो संगवारी हो, हमन कभी नहीं सोचे रहे कि मतलब हमर, काय कहते हैं, अप्लाई बटन आ जाही मोनेटाइज करे बर कहिके। और मोनेटाइज होही कि नहीं होही, ये तो यूट्यूब वाला ही जानही, है कि नहीं? हाँ। मोनेटाइज करही कि नहीं करही तेला। और भगवान करे कि मतलब हमर चैनल हा बाइज्जत मोनेटाइज हो जाए, है कि नहीं? हाँ। और मोनेटाइज नहीं होही के लिए तो फिर दिक्कत हो जाही। और देखथन का होही तो, अभी तो फिलहाल आज मोनेटाइज के लिए मतलब अप्लाई करबो आज, है कि नहीं? हाँ। और संगवारी हो, मतलब अप्लाई मतलब करबो संगवारी हो, और अगर मोनेटाइज हो जाही के लिए काय मारबो? बैगन। कुकरी। काय मारबो तो? तो संगवारी हो, मैं बतात हूँ, बढ़िया मारबो संगवारी हो, मोनेटाइज हो जाही के लिए। सही बात है, बढ़िया मारबो। मार ले देखबे। तो संगवारी हो, पहली मोनेटाइज हो जान दे, ओकर बाद देखबो, है कि नहीं? हाँ। आगे फिर कुकरी उकरी कटिंग करबो, चिकन विकन, है कि नहीं? हाँ। और दबा के खाबो और आप मन ला भी खवाबो संगवारी हो, मोनेटाइज हो जाही के लिए आज मतलब अप्लाई करबो। और काय कहते हैं, मतलब आप मन कमेंट करके बताओ संगवारी हो, हमर अप्लाई बटन आ गे तो मतलब आप मन ला कैसे लागिस, अतना जल्दी हमर अप्लाई बटन आ गे तो, है कि नहीं? हाँ। और काय कहते हैं, ब्लॉग ला यही एंड करथन संगवारी हो, और आप मन कमेंट करहू जरूर, और लाइक करहू, और चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो। ओको कन दे रहे होही तो। और चैनल ला सब्सक्राइब कर दू और नेक्स्ट व्लॉग मिलबो संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।